जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में आप सभी के स्वागत है। आशा करब एकदम स्वस्थ मस्त हो, मैं एकदम स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। अब मैं बना अपन पति के डिमांड में का सजना जी? तहीं बता दे भाई। टन टड़ा, देखो, एला का सब्जी कहिथे? का सब्जी कहिथे? कोचई पत्ता के। कोचई पत्ता अउ कई झन इड़हर भी कहिथे ना जी। मोला जानकारी नहीं है। जलत हे, मैं जल गयो। जलही ना जी, कैसे जल जही? त मैं बनावत हँव संगवारी हो, एला ये उबले वाले, एला उबाल रहे संगवारी हो, अपन देख सकत हव, एमा पैना म भर के उबाले हवं। अपन बताहू संगवारी हो, मस्त दिखत ना, एकदम मस्त। एला इसने हो खा सकत हव, भजिया असन ना जी, भजिया असन भी खा सकत हव संगवारी हो। अउ ना मैं हा अब्बड़ दिन बाद बनावत हवं। मैं ना, मोला अब्बड़ कंझट लगथे संगवारी हो, तेकर सेती मैं बनावँव नहीं। ए गाँव जाथे ना, त हमर घर गाँव म अम्मा बनाथे, मतलब मोर ससुराल में मोर सासू माँ बनाथे संगवारी हो। अउ मैं ना सही बतावँव ना, मोला अपन हाथ के नहीं मिठाए, अम्मा अच्छे बनाथे। ये वाला सब्जी ला हमर घर अम्मा अच्छा बनाथे संगवारी हो, घर के भी मन सब झन कहिथे कि ओखर से अच्छा बनथे ये वाला सब्जी ह। अब महू बनावत हँव इस बार अम्मा की स्टाइल में ही बनावत हवं, देखब बनत हे कि नहीं ते। अब मोर पति देव खा के टेस्ट करके जब बनही तब बताही, तब पता चलही। हमर यहाँ बाड़ी में, घर में बहुत सारा है संगवारी हो, पर अब वो दिन गे रहे हन तो बड़े बड़े पत्ता रिहिस त नहीं लाए हवन, और वरना हमर यहाँ बाड़ी में बहुत सारा होथे, हर साल होथे। अउ हमर घर के सब झन गाँव के मन लेग लेग के खाथे। अउ हमन यहाँ खरीद के खाथन। अउ हमन यहाँ खरीद के खाथन। मतलब मैं यहाँ ना 2-3 साल बाद बनात हँव जी, 2 साल तो परमानेंट हो ही गे। मैं कंझट के जैसे नहीं बना संगवारी हो, अउ गाँव जाथन ना अम्मा स्पेशली एखर कहे म बनाथे, त हमन सब झन खाथन। अउ मतलब अम्मा कहिबे तो बनाथे संगवारी हो, मस्त बनाथे सब्जी। खट्टा म बनवा ले, चाहे मसाला बनवा ले, ओखर हाथ के मिठाथे भी हे। अब उसने ही स्टाइल में बनावत हँव महू हा, अम्मा बनाथे तइसने स्टाइल में, उसने स्टाइल दिखत हे जी। देख सकत हो, मस्त तलागे संगवारी हो। तो इसने खाए पे तो एक नंबर लगत हे वह, सही मजाक नहीं करत, दिखे में इतना अच्छा है। टेस्ट करके देखा मत, हो तो जही, टेस्ट करके देखा। मैं अभी लहसुन छीलत हँव संगवारी हो, लहसुन टमाटर वगैरह काट ले हँव। अब मैं एला ना एकदम सिंपल तरीका से, मतलब बतात हँव, जैसे अम्मा बनाथे उसने सिंपल ही तरीका से बनात हँव। अब मैं पहली बनावँव ना तो लहसुन प्याज ला पीस के बनावँव तो रियल म नइ मिठात रिहिसे। अब अम्मा एकदम सिंपल बनाथे, केवल लहसुन के फोरन अउ प्याज, मिर्ची अउ टमाटर बस में। अउ मीठा पत्ती फोरन भी दे संगवारी हो, पर यहाँ कहाँ मीठा पत्ती पाबे, तो मैं इसने ही बनावत हँव, आप मन देख लो। अउ एती बर खाना चढ़े हवय। अउ एती खाना चढ़े हे, अउ अब्बड़ टाइम हो गे संगवारी हो एला, मतलब एम बहुत काफी लेट लेथे, समय ले लेथे, 2 घंटा तो ले लेथे। एला बेसन लपेट, फेर ओमन लपेट पत्ता म, फेर ओला उबाल, फेर ओला तल, तब फेर ओला सब्जी बना, बहुत कंझट काम हे। मोर बर तो कंझट काम, मोर बर बहुत कंझट काम हे संगवारी हो। अदरक लहसुन छील दे हवं, थोड़ा अच्छा टमाटर डाल के बनाबे ना, अच्छा लगथे वो। पीसे घसे से अच्छा, ये ज्यादा अच्छा है। एको बार पूरा प्रोसेसिंग वाले बनाबे ना। हाँ, लेना। अब कभी भी बनाहूँ संगवारी हो, पूरा प्रोसेसिंग वाला बनाहूँ, पूरा जत्ता मतलब शुरू से अंत तक दिखाहूँ। अब ये अभी कुछ काम करत रहिसे, ओखर वजह से नहीं हो पाइस हे, सो कोई बात नहीं, अभी होवत हे। केवल लपेटे हवं अउ उबाले हवं तेने बस नहीं, अभी बाकी अभी आप मन देखो कि मैं कैसे बनावत हवं। अभी तलावत हे। अउ स्पेशली एकरे डिमांड में बनत हे, मैं तो मत ला जी, ऐसे के कहत रही हूँ। तय कहत हे, अब्बड़ दिन होगे खाए नहीं, हमर मन लगत हे, चल। अब एला अभी बनावत हँव संगवारी हो, रात के, काबर सुबह नहीं बनाए, क्योंकि बहुत टाइम लेथे अउ सुबह लइका मन ला स्कूल रहिथे, हड़बड़ हड़बड़ काम के ह, एकर वजह से शाम के बनावत हँव। टेस्ट करके देखा ना जी। आओ। मैं एती कढ़ाई रख रही हूँ संगवारी हो, अउ लहसुन भी कटा के देख सकत हव। मोर पति देख देख गैस नहीं बन रही। काम हो गया शायद। वही तेल ला ये डालत हंव संगवारी हो, जो फ्राई करे हंव। तो ये लहसुन के फोरन ला देहूं संगवारी हो। ओकर बाद के जीरा डाल। अब आज थोड़ा सी गर्मी, आज थोड़ा बारिश होइस संगवारी हो, थोड़ा राहत मिले तब बहुत गर्मी। गर्मी से आदमी बच नहीं सका संगवारी हो, कैसनो कर ले, गर्मी कहाँ जाही से। जीरा डाल रहे मैं। आज तो कस के भात खाबे तैं। कैसे? बहुत दिन के बाद सब्जी बनत हे, कस के भात खाए। अच्छा, बहुत दिन बाद सब्जी बनत हे? बहुत दिन के बाद ये सब्जी बनत हे। तो इसमें कही ना, ए सुब्बू, ऊपर पंखा बंद कर बेटा। ये तो एकदम गुंगवात हे। अच्छा, वो देख, फोरन ला कहीं मत कही। कैसे? सही कहा बेटा। अपन हिसाब से बना दे। कोई डिस्टर्ब नहीं चाहिए। ठीक है? हाँ। अपने हिसाब से बनाओ। मसाला अगर अतकी से घस के बनाबे संगवारी हो, अब्बड़ टाइम हो। और एकदम तलत रही लाल के होवत। अब ये ज्यादा उतना कंझट नहीं होय। फोरन बस डाल दे, बस कर। कैसे दिए? टेस्ट कर, कैसे लगिस? बहुत अच्छा लगिस। कैसे लगिस हे? अच्छा लगिस, बहुत अच्छा। अच्छा लगिस हे? अच्छे फुलावत हे कहा? वाह, थोड़ा बहुत कोचई पत्ता ये करथे ना, थोड़ा। अब जब तक बनाबे नहीं संगवारी, तब तक देना पूरा बर्तन कुढ़ा जाथे। अतका कन बर्तन निकलथे। अपन देख सकत हो संगवारी हो, ये प्याज मस्त लाल हो गए हवय। अभी टमाटर ला डालत हन। अबे काबर ढकत हवय? अइसन जल्दी टमाटर हो जाही। ता तो ऑलरेडी लेट हो गई। और एमा कै बजे भिड़े हंव? 7:45 बजे भिड़े हंव संगवारी। के बज के? 9:15, 9:30 होने वाला है। ये अब्बड़ टाइम लेथे। का करके पति खुशी खातिर बनाए। एला खट्टा में बनाथे संगवारी हो, पर ए ह नइ खाए खट्टा में, ए मसाला वाला खाथे। मोला दोनों अच्छा लगथे, जेन जेन से हो। पर अब मैं ह इहाँ बनाथंव, उहों बनही तेखरे हिसाब से बनथे भैया। हमर हिसाब वहाँ भी नहीं चले, केवल एक ही हिसाब से। नहीं देख, तुहर हिसाब से बनाहूँ त तुमन अकेला खाहू। पर एक बात है संगवारी, ए बस मसाला वाला नहीं खाए, हम सब झन खाथन। पापा खाथे, अम्मा खाथे, पापा खाही, अम्मो खाही, महू खाहूँ। अब यार, इही इंसान एक झन बस नहीं खावे, ओकर बावजूद हमला एकरे हिसाब से बनाए पड़थे। ऐसे करहा ना, आप अपन हिसाब से बना लू। सुनत हो संगवारी हो, काका हम पति देव, मतलब दोनों अच्छा लगता है। अभी एल कैसे नमक डालत है? टमाटर में जल्दी गलही जी। के डालथे भैया नमक, फिर गड़बड़ा जाही। फिर रूम डले नमक। एक घाव कम होथे संगवारी हो, तो डाल के खा लेबे, अउ तेज होथे ना, तो खवावे। देख सकत हो संगवारी हो, मस्त टमाटर ह गल गे हवय। मैं डालत हूँ धनिया पाउडर। अब मैं बार बार काबर डालत हूँ बतावँव, एमा चम्मच से छोटे आप ना देख सकत हो ना जी। हाँ। बस मसाला, लाल मिर्च डाल देते हैं। अरे, अरे यार, थोड़ा चटपटा तुम कर दो। ये गरम मसाला संगवारी हो, गरम मसाला, चाट मसाला मस्त डाल के ना अच्छा लगथे। अमचूर भी डाल देथे मसाला वाले में। बस मसाला डाल के। जीरा पाउडर। अब खुशबू तो अभी, हाँ। आप मन देख सकत हो संगवारी हो, एकदम मस्त गल गे हे टमाटर ह, मस्त पेस्ट बन के तैयार हो गे संगवारी हो, देख सकत हो। आज बनात हे अम्मा के, जैसे अम्मा बनाथे, वो स्टाइल में आज बनावत हे संगवारी हो। अइसने सेम प्रोसीजर बनाथे, उसमें सेम। कौन अम्मा? दू अम्मा है। दू अम्मा, ससुराल वाले अम्मा। अभी हो गे संगवारी हो, अब मैं एला तेज पत्ता वाले का चीज है वो? का कहिथे जी? कोचई पत्ता के सब्जी। कोचई पत्ता के सब्जी संगवारी। त एला का कही? हैं? एला का कही? कोचई पत्ता बेसन। अउ बतावा संगवारी, एला का कही वैसे कहिके? एला हाँ, हमन नहीं जानत भाई। सही बात। ये। अरे सब ला डाल दे संगवारी हो। अब एला थोड़ा 2 मिनट ही पकाहूँ, ज्यादा नहीं पकाहूँ, तले पानी डालहूँ। मतलब एला डाले के बाद ज्यादा पकाए नहीं लगा संगवारी हो एला, मतलब एला 2 मिनट ही मसाला संग पका दे, तहाँ सीधा पानी डाल दे। ऐसे ही ये ज्यादा पकाबे ना तो ये घुल जाथे। हाँ, एकदम घुलथे ना तो उतना स्वाद नहीं का है, हाँ। मतलब थोड़ा से ना खड़ी खड़ी ही रहना चाहिए। हाँ। अभी हो गे संगवारी हो, मैं एमा डालत हूँ पानी। मात्र 2 ही मिनट बस रखे है ना? अब 1 मिनट तक पका दे। पानी में। थोड़ा पानी ज्यादा डाले संगवारी, क्योंकि ना ये ना सोखथे। और थोड़ा एम रस भी रहना चाहिए। हाँ। एकदम सूखा सूखा भी अच्छा लगता है, लेकिन रस ज्यादा अच्छा लगता है। ठीक है ना, अच्छा। खाए के बाद पता चले। अब एला के मिनट तक पका दे? थोड़ा ये पकही, थोड़ा सा 5 मिनट देख के, सब्जी देख के। हाँ। और खावा फिर। बन गया तहाँ सब्जी, 2 घंटा के मेहनत के बाद। अब एमा थोड़ा सा ना संगवारी हो, मैं बेसन के रहना डालहूँ, बेसन थोड़ा सा रसा थोड़ा फिक्का फिक्का दिखत हे, फिर थोड़ा सा मस्त अच्छा गाढ़ा हो जाए। अब एमा मैं थोड़ा सा रहना डालत हूँ संगवारी हो बेसन के, थोड़ा सा एक फीका फीका दिखत हे। यदि आप मन देख सकत हो, थोड़ा सा फीका दिखत हे, तो हल्का ही डालहूँ, ज्यादा नहीं डालहूँ। और जो बचे रहिस ना, ज्यादा मैं ह भूल गई संगवारी हो, थोड़ा सा डालहूँ ताकि रहना हो पक्की। हो गई। देख सकत हो आप मन, थोड़ा सा, मतलब, ऐसे ना, थोड़ा सा अच्छे से हो जाथे, ऐसे थोड़ा फीका लगथे संगवारी हो एहा। दिखे बर तो ऐसे दिखत हे भाई, बिच्चे अब बिच्चे खा ला। बिच्चे तुरंत खा। चला ना जी, दे अब टेस्ट शुरू करे बूजी। टेस्ट ले, टेस्ट कर ले बेटा, हाँ। अब थोड़ा सा पकन दे संगवारी हो, फिर ओकर बाद फिर धनिया डाल पके के बाद। ओकर बाद मैं टेस्ट करके बताहूँ संगवारी हो कैसे लगत हे वैसे सब्जी ला। के महीना हो गया नहीं बने रही जितना सब्जी? इहाँ नहीं बनाए हमन ह, उहाँ बना, उहाँ बन गए। तब वो कम से कम 3-4 महीना हो गया। हाँ, 3-4 महीना हो गए संगवारी हो। अउ अभी हमन ह घरों नहीं जाथन, जाथन ते ह जैसने एक दिन, एक दिन बर या तुरंत आही बर, तेखर वजह से नहीं बनाना, रुकथन त अम्मा बनाथे संगवारी हो, बाड़ी में रहिथे तो, अउ हमर बाड़ी में रहिथे। अब एमा मैं ह काटे वाला धनिया डालत हव संगवारी हो, देख सकत हव आप मन ह। कतना सारा। अपने डालबो धनिया, मस्त है भी। अरे धनिया सस्ता है कि महंगा है? मीडियम है, 30 रुपया के लाए हूँ, 30 रुपया पाव बोलिस हवय, थोड़ा से धनिया एकदम मस्त है संगवारी हो, खुशबू आथे एक नंबर। देखा सेती अब्बड़ अकन डालत हन, देख ना मोर पति ह अतना सारा डालबे, अइसे कहिके कहत हे संगवारी। देख सकत हे संगवारी, एकदम खुशबू तो एकदम मस्त जबरदस्त आवत हे। अब हो गए बंद करे के समय। हाँ, आप मन कइसे बनाथव संगवारी हो ये वाला सब्जी ला? आप मन कइसे बनाथव तेला जरूर कमेंट करके बताहू। अब मैं ह तो बन गे, सिंपल ही बनाए हव, सिंपल ही बनात हव मैं ह। एकदम ज्यादा मसाला वाला भी हम सब्जी नहीं खा संगवारी हो। हमन एकदम मसाला वाला सब्जी नहीं खा संगवारी हो, सिंपल सब्जी ही बनात हव। कुछ भी सब्जी भी होवे, मसाला वाला भी रही ना, तो मैं सिंपल बनात हव मैं ह। ओतके ज्यादा मसाला वाला कोई नहीं खावे, ना लइका मन एकदम खावे, ना मैं ज्यादा नहीं खावे, सिंपल ही बनथे सब्जी। अब ये हो गए कंप्लीट संगवारी हो, अब एला ढाकत हव। और सबसे पहली ना अपन पति देव मैं टेस्ट करे बर देहूँ। हव, हव, हव। बेसब्री से इंतजार करत हव मैं। तो बेसब्री से इंतजार करत संगवारी हो। एक ही ठो बनाऊँ? हाँ भाई, खाना भी खाना है भाई। टेस्ट करत हे संगवारी, फिर ये बताही टेस्ट करके कि कैसे बने हवय तेन ला। कैसे जी? टेस्ट करके बताबे कि ये कैसे बने हवय। हाँ। एकदम मस्त से दिखत हे, खुशबू अच्छा आथे। मैं चम्मच लात हव संगवारी हो, एकर मोर पति भी टेस्ट करा संगवारी हो, फिर ये बताही फाइनल रिजल्ट कि कैसे बने तेन ला। एकदम गरम है संगवारी, टेस्ट करो। देख के तो मुंह मत जर। सब जर दे। हाँ, तो जलत तो है ना भाई। बाप रे, इतना गरम गरम ला खा संगवारी हो। कैसे जी, नमक वगैरह? नमक है? खाना बात ठीक है, अभी बता हल्का सा तेल गरम है, बाकी खाना बात ठीक है ना? ठीक है, हाँ। अगर एमा थोड़ा कम रहती, तो खाना वाले थोड़ा सा और रहती। हाँ। मसाला वगैरह सब, मिर्ची उर्ची सब अच्छा बने ना? मजा आ गई? ये ठंडा हो गया, तो एक स्वाद है। मेहनत के सब्जी संगवारी में करी। कैसे? सही बात। Thank you. Thank you. Welcome. नहीं, मैं टेस्ट नहीं करा। आगे। नहीं करा, नहीं करा। मैं सीधा खाना। अब वो पूरा बर्तन पड़े संगवारी हो, पूरा ये देवई मतलब सब बनाया था। अब बर्तन वर्तन धो ले हम एक बार, पका के तुरंत के खाना निकाल। मैं खाना निकाल रही हूँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, मेरी सबके खाना रेडी। अब कौन कौन ला ये सब्जी हा पसंद है संगवारी हो, तेला आप मन कमेंट करके बताओ। मोला पसंद है। मोर पति पसंद है संगवारी हो, और मैं काटे हूँ खीरा, खीरा। एक पे तो एक खीरा कटवा के खा लीजिए। अच्छा लगा, देखा सकते। हाँ, उधर बारी से तोड़ के लाए हैं, वैसे ही बोलिस संगवारी है, तो एला लाए हूँ मैं, हाँ, और खा के देखे हैं, रियल में घर बारी के, मतलब, फार्म में भी ये करथे ना, उगाथे। हाँ। और अभी, मतलब, थोड़ा से बारी वाला आवत है सब्जी, तो एहा घर बारी खुद के लगावत है। लगावत है। हाँ, तो बोलिस। अरे, ये छोटे खीरा रहिथे संगवारी हो, तेन ह थोड़ा अच्छा लगथे, वो बड़े वाला खीरा ना, एकदम स्वाद नहीं का। हाँ। ये मस्त छोटे छोटे खीरा देखे वजह से अच्छा लगथे। अब हमन ह खाना खाबो संगवारी हो। ठीक है संगवारी, अब हमन खाना खाबो। अउ हमारे ब्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। और यदि अच्छा लगिस तो लाइक करो, शेयर करो जी। और यदि आप मन हमारे चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। अब आप मन ले मिलथन हमन हा नवा दिन नवा ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।